नमस्कार प्रणाम। फिर से एगो नया वीडियो में रउआ सबके स्वागत बा। तो आज हम बात करे वाला बानी समर सिंह के गाना के बारे में, जौन पोस्टर रिलीज हो गई बा, चांद के पार ले जइब का। तो समर सिंह के गाना के ट्रेलर भी आ गई बा, आप सब देख सकतानी। ई गाना ई टी सीरीज हमार भोजपुरी पर। तो भाई लोग तोहरा लोगन से बता देतानी, ई गाना बहुत ही हाई लेवल के शूट कइल गइल बा, वीडियो क्वालिटी बहुत ही अच्छा बा। ई गाना के गइले बाड़न समर सिंह और साथ में गायिका शिल्पी राज। तो बहुत ही सुपर हिट ई गाना होई भाई लोग। ई गाना अभी आवे वाला बा टी सीरीज हमार भोजपुरी यूट्यूब चैनल पर। समर सिंह के साथ में काम करे वाला एल्बम में अभिनेत्री के नाम दिव्या रलाहान बा और राइटर के नाम बता दी भाई लोग सुनील यादव सुरीला, और म्यूजिक डायरेक्टर के नाम राहुल रॉकी जी बानी, और प्रोजेक्ट मैनेजर बानी टी सीरीज हमार भोजपुरी के सोनू श्रीवास्तव जी। तो बहुत ही हाई लेवल कंपनी से ही गाना आवता भाई लोग। टी सीरीज हमार भोजपुरी एगो बहुत बड़ चैनल ह, जे पर समर सिंह के गाना आवता अभी आइल नहीं खे। तो रउआ सब समर सिंह के फैन बानी तो हमारा वीडियो के एगो लाइक और कमेंट, और वीडियो ज़्यादा अच्छा लगल तो शेयर जरूर करी। अगर हमारा चैनल पर नया बानी तो हमारा चैनल के सब्सक्राइब करी। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती, ऐसा ही हम नया नया गाना के चर्चा करे आवे नी। जाते जाते अपन परिचय बता दी, हम शायर में नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग हमारा वीडियो पर अगर नया बड़ा लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब करके जा लो। ऐसा ही हम ट्रेडिंग गाना पर वीडियो लेके आवत रहनी हमेशा। आप सबके छोट भाई, आप सब प्यार दी। फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।